ईद उल फितर अचण सां ई शहर में रौनकूं बरक़रार। रमज़ान जी मोकिलणी ईद में कुछ ई ॾींहं बचा आहिनि, जंहिंमें शहर में मार्केटुनि में वॾी तादाद में रश थिए, जिते औरतूं ऐं मर्दनि तरफ़ां ख़रीदारी कई पई वञे। अनवाकिल मंदर गली में जिते औरतूं ख़रीदारी करण लाइ पहुतियूं आहिनि, जिते मेहंदी, चूड़ियूं, वॻा ऐं ज्वैलरी, पर्स वग़ैरह वठण लाइ पहुतियूं आहिनि। ॿुधे पिया त हे पनवाकिल शहर जी मंदर गली आहे, जिते वॾी तादाद में रश मौजूदु आहे, पर महांगाई सबबु आवाम सख़्तु परेशान आहे। दुकानदार जो चवणु हो त जिते चार वॻा ग्राहक ख़रीद कंदा हुआ, उते हींअर हिकु जोड़ो ख़रीद करे था। जिते चौंकड़ियूं जे दुकाननि ते बि रश घटि नज़र अचे पई। जिते महांगाई सबबु आवाम परेशान आहे, त दुकानदार बि उन खां वधीक परेशान आहे। रश जे हुजण बावजूद भी कारोबार ठप लॻो पियो आहे। महांगाई सबबु शहर में धाड़ा फुरनि जे करे ई आवाम सख़्तु परेशान आहे। ॿियो त महांगाई आवाम जो घाटो बने। महांगाई सबबु शहरी सख़्तु परेशान न हुआ। जी असां पनवाकिल शहर जे मंदर गली में मौजूदु आहियूं, जिते जेका ईद में 3 ॾियारा बचा आहिनि, जिते शहरी मुख़्तलिफ़ ॻोठनि खां ॻोठाणा पहुची करे ईद ख़रीदारी करण लाइ पहुतल आहिनि। अचो त जेका त शहरनि दुकानदारनि ऐं ॻोठाणनि सां ॻाल्हि ॿोल कयूं। जेको आहे महांगाई जे करे ॾाढो जेको आहे त कस्टमर खे बि तकलीफ़ अचे थी। हूअं जंहिं हिसाब सां 3 सूट वठनि त हाणे ख़रीदार हिकु वठनि था। मथां जी बि कुझु महांगाई आहे, कुझु हिते बि ख़र्चा वग़ैरह आहिनि, उन जे हिसाब सां इन जे करे ॾाढो माना कस्टमरनि खे बि असांखे बि डिफ़िकल्टी अचे थी। इहा सुठी सीज़न लॻी पई आहे, हर माण्हू वठे थो। ईद लाइ हर माण्हू ख़रीदारी कंदो आहे। महांगाई हुजे सस्ता हुजे, हर माण्हू ख़रीदारी करे थो। इहा शुक्र आहे मालिक जेको हले थो। जी थोड़ी सस्ता बि करे हिते जेको आहे ग़रीब माण्हू न चप्पल वठी सघे थो, न कुझु छा करे, काॾे वञे माण्हू। ईद जो मौक़ो आहे, रश ई न आहे बाज़ार में, सफ़ा सन्नाटो लॻो पियो आहे। रेट सफ़ा डबल हुया, महांगाई एतिरी हुई, उरूज ते हुयो। जेको बि कस्टमर अचे पियो सभिनी खे रेट ॿुधायूं पिया। ख़रीदण खां बि असां नुक़सान ते माल हलाया नी। छा कयूं, महांगाई थी वई आहे, कस्टमर रेट ॾिए नथो। असां बि हिन दफ़े महांगाई जे खिलाफ़ ॾाढा मजबूर थी विया आहियूं। रेट कंहिं शइ जो न आहे। जंहिं बि चऊं था, सभु ग्राहक चवंदा हुआ न कणिक खे रेट आहे, न कंहिं माना खाधे पीते जूं शयूं सभु महांगियूं नी। असां चए कपिड़ा वठूं या तव्हांजी पूरत कयूं या असां बचनि जी पूरत कयूं। उन जे हिसाब सां ॾाढा हिन दफ़े असां जेको आहे दुकानदारनि सां वयल सां जेको रमज़ान कटियो आहे। ऐं एतिरी महांगाई बे इंतिहा महांगाई, मथे रेट भी बिल्कुल महंगा होया। हली रही है, ही सख्ती लगी पई है बिल्कुल। बाक़ायदा चोरियूं धाड़ा है हो। ये असां अतुर वरितो आहे, अतुर भी महंगो मिलियो आहे असांखे। इहो कंहिं वक़्त में 50 रुपए में डबी वठंदा हुआसीं, हिन वक़्तु असांखे 150 रुपए में डबी मिली आहे। बाज़ार जी हालत ख़राब लगी पई आहे, कारोबार सफ़ा ठप जवाब लगा पिया आहिनि। छा कजे, बस गुरबत जो दौर आहे बाबा, छा कजे बाबा। ओके, महांगाई ॾाढी आहे। ईद में उहो रुझान आहे जेको हूंदो आहे। गवर्नमेंट एॾी महांगाई करे छॾी आहे मथों, त माना सफ़ा माना एतिरी महांगाई थी वई आहे जो हद खां वधीक। कोई माना ग़रीब जेको 4 वॻा वठंदो उहो हिकिड़ो वॻो वठे थो, सम्झी वियो। वधीक हाणे तव्हां सूरत हाल पाण ॾिसो था। महंगाई तमामु घणी उरूज ते आहे हिन टाइम, छो जो मथे जेको माल आहे उहो तमामु घणो महांगो थी वियो आहे। ऐं महांगो हुजण जे करे हिते जेका हींअर जेका ग्राहकनि जी रश आहे, उहा गुज़िरियल साल जे बनिस्बत तमामु ख़रीदारी जे हिसाब सां घटि आहे, तमामु जेका दुकानदार जे हिसाब सां। बाक़ी महांगाई तमामु घणी उरूज ते आहे, हिन करे ग्राहक अचनि था वीचारा पंहिंजे हिसाब सां जेके ॾिसी करे वरी अॻिते निकिरी था वञनि पिया। घणा करे ॾिसणु अचनि था पिया। को वधी वियो आहे वाक़ई साईं। कारोबार में बि अहिड़ो मज़ो न आहे, रुझान न आहे। अॻे जेकी रश हूंदी उहा रश बि न आहे। हाणे वाक़ई थोरो फ़र्क़ु पइजी वियो आहे अॻे खां। ईद में दुकान खाली लॻो पियो आहे। बसि ओड़ी ईद जी ओड़ी रश न आहे जेकी हूंदी हुई न पोएं साल जेकी हुई, या 2 साल अॻ में जेकी ईद हुई, ओड़ी ईद में हाणे रश न आहे। मैं ख़रीदारी करण आया, बिल्कुल ख़रीदारी करण। वॾा आइटम महांगा लॻा पिया आहिनि, ख़रीदारी करे कोन था सघूं। नंढा मुलाज़िम पघारां पूरी थियणी कोन थियूं। सॼो शहर घुमिया, एॾी महांगाई आहे, दुकानदार बीठो आहे, आइटम ॾेई नथो सस्तो। जी असां पनवाकिल शहर जे मंदर गली में मौजूदु आहियूं, जॾहिं त ईद में कुल 3 ॾियारा बचा आहिनि। अची शहरनि ॻोठाणनि ख़रीदारी जे करे हिते पहुतल आहिनि, जॾहिं त दुकानदारनि पारां महांगाई जूं दाऊं कयूं आहिनि। ऐं महांगाई जे करे का बि ख़रीदारी नथी सघे। दुकानदार केतिरा जेके खाली वेठल हुया, जिते शहरनि ऐं ॻोठाणनि जो हिते बाज़ार में ख़रीदारी जे लाइ तादाद जेको आहे वधंदो पियो वञे। ऐं ईद जे कुझु ॾियारनि में बाद कुझु ॾियारनि जे अंदरि जेके ईद थिए पई, ईद जी ख़ुशी जे लाइ ख़रीदारी जे लाइ ॻोठनि में ॻोठाणा ऐं शहरी हिते पनवाकिल शहर जे मंदर गली जी बाज़ार में ख़रीदारी लाइ पहुतल आहिनि। कैमरामैन नईम ड्रोज़ अगर मुनीर रहियो, KTN न्यूज़ पनवाकिल।